साथी हो, आप सभी जन जानत हो कि 12 नवंबर को सलमान खान के पिक्चर टाइगर 3 हा रिलीज होय रहिसे। त आज ये वीडियो म हमन टाइगर 3 के बारे म ही चर्चा करबो कि ये पिक्चर हा आखिरकार कैसे रहिस, एकर रिव्यू थोड़ा से हमन जानबो, अपन से थोड़ा से चर्चा करथन, एनालाइज करथन। त संगी हो, पिक्चर के पहली कहानी के बारे में बात करथन। कहानी ये हरे कि सलमान खान हा पाकिस्तान जाके वहाँ के प्रधानमंत्री ला, जेन ला इमरान हाशमी हा मारना चाहथे, तेकर ओहा जान ला बचाथे। ये कहानी हरे। त संगी हो, ओहा पाकिस्तान एकर कारण जाथे, काबर कि पाकिस्तान ओकर ससुरार हरे, यानी कटरीना कैफ के मइके हरे। त वो सोचथे कि ओकर जो डौकी है, ओकर मइके के जो प्रधानमंत्री है, तेला मैं जरूर बचा लों। वो बचाथे तको। तहान लास्ट में लइका मन ह ना राष्ट्रगान तको गाथे। तहान मैं देखथों कि मोर साथ जतना दर्शक मन गे रिहिस, ते मन खड़ा हो जाथे, काबर कि राष्ट्रगान चलथे। त वहाँ पर ना एमन ह गेम खेल दिसे। मतलब आदमी ह, हमर जो तिहार बार है, तेन ला हमन छोड़ के जाथन, स्पाई यूनिवर्स के पिक्चर आथे, टाइगर 3 आथे, वहाँ जाके हमन बैठथन, त मन एमन का कहानी दिखावत। स्पाई यूनिवर्स मतलब स्पाई यानी जासूस मन के एक ठो यूनिवर्स एमन बनाए के बात करत हे कि जेमा शाहरुख खान भी जासूस हरे, ऋतिक रोशन भी जासूस हरे, सलमान खान भी जासूस हरे। भाई, लेकिन टाइगर 3 में ते जासूसी काय करे हस? एमा तो कुछ जासूसी है नहीं, जबकि ते एमा एक ठो चीज ला चोरी करे हस। अउ तहान चोरी करे हस, तहान तोला इमरान हाशमी ह कैद बना लिस हे, कैदी बनाइस हे, तहान तो शाहरुख खान बचाए बर रहिस हे, है ना? त ते एमा जासूसी वाला मतलब भाई कुछ बात है ही नहीं। जासूसी वाला पिक्चर का होथे, जेमा जैसे जेम्स बॉन्ड है, हर एक सीन में ताकत रहिथे, बंदा मन ला पता नहीं रहा कि अगला सीन में का होने वाला है। टाइगर 3 में तो एक लेयर के कहानी है, अगला सीन ला कोई भी प्रिडिक्ट कर ले कि अगला सीन में होने का वाला है। एकदम नॉर्मल कहानी है। जासूसी पिक्चर मन में रहिथे भाई एक्शन सीन, एमा भी एक्शन सीन बहुत अच्छा है, काबिले तारीफ है, माने ल पड़ही, एक्शन सीन बहुत अच्छा है। लेकिन भाई दूसरा जासूसी फिल्म मन में का रहिथे, रोमांटिक सीन अच्छा अच्छा डालथे, है ना। ओमन ह थोड़ा से ना हास्य के तड़का तको डालथे। जैसे मिशन इम्पॉसिबल के बात करबो, त ओमा टॉम क्रूज ह मेन ही लीड रहिथे, है ना। लेकिन ओकर जो बाजू वाला रहिथे, तेमन का करथे, ओमन ह थोड़ा से हास्य तड़का डाले के कोशिश करथे, काबर कि पिक्चर ह नीरस नहीं लगे। जनता मन के बीच में थोड़ा ना थोड़ा यही रहना चाहिए, उत्साह या हंसी मजाक चलते रहना चाहिए। आपके पिक्चर में एकदम प्लेन पिक्चर ना, ना कहीं पर आदमी ला हंसी आवत है। मैं देखत हों पिक्चर ला, जनता मन ह वहाँ पर ना ताली बजाए बर वेट करत है, भैया कोई तो ऐसे डायलॉग बोलो कि हमन सीटी बजावन, ताली बजावन, ओमन वेट करत है। हालांकि जब शाहरुख खान के एंट्री होथे पठान के रूप में, तब दर्शक मन भयंकर ताली बजाथे, भयंकर हुटिंग करथे, भयानक सीटी वीटी बजाथे। ओ सीन ह तगड़ा रहिस, देखे लायक रहिस हे। मतलब वो पिक्चर के वही 15 मिनट ऐसे लगथे कि हमन पिक्चर देखे बर हन। अउ इमरान हाशमी तो टोटल वेस्ट हरे, एक ठोक भी ओकर डायलॉग जनता ला ना याद रही। हमेशा ओकर एंट्री ल दिखाए हे, लेकिन वो ह कोशिश करत हे मैं विलन लग जाऊं, लेकिन वो विलन लगते नहीं है, वो कॉमेडियन भी नहीं लगत है वो। अच्छा वाला बात ये करन कि कैटरीना कैफ ह थोड़ा ठीक ठाक एक्टिंग करे हे, ओकर भी एक्शन सीन ह कमाल है। एकर बाद हमन बात करबो कि एमन स्पाई यूनिवर्स बनावत है, लेकिन एकर मन के स्पाई यूनिवर्स में कोई यूनिवर्स जैसे बातें नहीं है। एमन केवल जनता ल बेवकूफ़ बनावत है यूनिवर्स के नाम पे, है ना। अउ एक ठो अउ बात करबो, अरिजीत सिंह के सपना रहिस हे कि वह सलमान खान बर गाना गाहूँ करके बहुत दिन से विचार करे, बहुत दिन से सोचे कि कब मोला सलमान खान के पिक्चर में गाना गाए ल मिलही। अब ते पिक्चर में गाना गइस हे, मतलब वो गाना चलते नहीं है। अउ फिल्म में डायलॉग्स के बात करन त एक दू ठक बस ही ऐसे डायलॉग है जिन ला आप ह पर्दा के बाहर निकलहू त आप ला याद रही। वहीं अगर बात करबो सलमान खान के पुराना पिक्चर है, जैसे बजरंगी भाईजान हो गे, किक हो गे, वांटेड हो गे, दबंग हो गे, है ना, ये सब पिक्चर में ऐसे ऐसे डायलॉग रहा है जेल जनता ह बार बार बोले, बार बार बोले, व्हाट्सएप स्टेटस में लगाए। अभी तक बजरंगी भाईजान के डायलॉग जनता मन ला याद है, वांटेड के याद है, दबंग के याद है। भाई टाइगर 3 में ऐसे कोई डायलॉगे नहीं है जिन आप मन ला याद रही। जासूसी फिल्म की अगर हमन बात करन तो ओमा एक चीज़ अउ रहिथे कि हर सीन में आदमी ला टेंशन रहिथे कि अब हमर हीरो के साथ का होने वाला है, वो कहाँ पर फंसने वाला है। ओमा बहुत सारा नया नया औजार देखे ला मिलथे, है ना, कि ऐसे कुछ नया बम ला है या ऐसे कुछ नया घड़ी ला है जेकर से ये देख सकथे, ऐसे कुछ चश्मा ला है जेकर से वो कुछ आगे वाला देख सकथे। टाइगर 3 में केवल एके चीज़ देखे ल मिलथे, बंदूक। जहाँ देखो तहाँ बड़े बड़े बंदूक उठा के मारत हे। अब वो कोई वैल्यू नहीं है वो चीज़ के। अरे कुछ नया नया गैजेट्स लाओ ना यार, तब तो देख के मजा आही कि हाँ यार कार ला कुछ ऐसे बना है। एमा एक ठोक सीन है जेमन एहम फाइट करथे पुलिया में। वो पुलिया वाला फाइट तो हमन पिछले बार भी देखे रहे हन पठान में। पठान से याद आइसे कि जो पठान के कहानी रहिसे, कहानी तो ओकरो अलवा जलवा रहिसे, लेकिन एक्शन सीन ओकर दमदार रहिसे, अउ शाहरुख खान के एक्टिंग रहिसे, इमोशन दिखाइसे। वहीं बात करन सलमान खान के एक्टिंग के बहुत अच्छा एक्टर हरे, सबो झन जानथे, लेकिन ये पिक्चर में ओकर ज़्यादातर एक्सप्रेशन सेम रहिस हे। सेम एक्सप्रेशन के साथ पूरा पिक्चर ला वो बनाए हे। इमरान हाशमी कोशिश करे हे बेचारा हा, लेकिन वो वेस्ट हो गे। मोला लगथे एमा निर्देशक हा बहुत कुछ एमा अगर डालतिस त ये टाइगर 3 बनतिस यार बढ़िया। बाकी जनता मन ह ये पिक्चर ला पसंद करत हे। मोर चैनल म खुद पब्लिक रिव्यू हे, हर जनता जो बाहर निकले हे पिक्चर के तारीफ करत हे, लेकिन कोई भी ह ये नहीं बोलत हे कि ये वाला डायलॉग जब सुनेन त मजा आइसे। ज़्यादा झन ये भी बोलिस हे कि शाहरुख के एंट्री मजा आइसे, बिल्कुल मजा आइसे। वो सीन ह पूरा पिक्चर ला उठा देथे। हमन ये भी वेट करत रहेन कि ऋतिक रोशन के एंट्री बीच में होही ऐसे करके, लेकिन पूरा पिक्चर खत्म होए के बाद थोड़ा से 2-4 सेकंड ओकर फोटो आथे, बाकी एक्शन सीन तो डुप्लीकेट ही करे होही, सब झन जानथे। लेकिन अब जैसे बना हो तैसे ठीक है, जनता ही पसंद करत हे, बहुत सारा कलेक्शन हो गए है, बहुत सारा शोज चलत हे, बहुत सारा रिव्यू रेटिंग मिल चुके है, वो अच्छी बात है। लेकिन थोड़ा थोड़ा एनालाइज करहू तो बहुत सारा चीज़ सेम निकलथे, तेकर कारण एकर बारे में चर्चा करबे त मजा आथे। तो आप मन ला ये पिक्चर कैसे लगिस तेला कमेंट में बताओ, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।